जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित गुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं मोर चिरैया के फूल छत्तीसगढ़ी नाच पार्टी कुलिया कलेरी, विकासखंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर शानदार पारिवारिक गम्मत सिंदूर के सौदा के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, बनिया अपन दमान सागर जो अंधवा रहिथे, ओला पसंद नहीं करे अउ अपन बेटी ला लाए बर एक दिन अपन बेटी के ससुराल में चल देथे, ओला ठग के अपन घर ले आथे। इही बीच में बनिया हा एक लड़का के साथ गंगा के रिश्ता घलो तय कर दे रहिथे अउ बनिया हा वो लड़का से 5 लाख में अपन बेटी ला दूहूं करके सौदा करे रहिथे अउ वो ह 2 लाख रुपया एडवांस घलो ले ले रहिथे। जब गंगा हा अपन मइके आथे, तब बनिया ला पता चलथे कि गंगा हा तो गर्भवती हे कहिके। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलव आओ संगवारी, देखथन सिंदूर के सौदा के अंतिम आखिरी भाग 3। दुखाही मन ला देख, पैसा नहीं देता हन। क्या मिलेगा इन लोगों के पास? उसके पास जाओ, मोटियारी क्या? सारा जूती निकाल के ना एक लगाएंगे ना, पूरा बत्तीसी बार आ जाएगा बुढ़ा। यहाँ मुंह दिखाने के लायक नहीं रहेगा। त तें ओकर टूरी मन के पाछू पाछू काबर भागत हस, हैं? ओकर पाछू पाछू भागत हे। कसो? काय? ए सिस्टरिन टूरी आय रहिस, ते मन का तेल चुपरथे, बड़ ममहात रहिस हो। तेल तो यार, ओ मन दिन भर का मरीज मन में वो, हाँ, हाँ, हाँ। घाव गोंदा ला उहाँ धोत रथे प्लेट में। हाँ, हाँ, हाँ। ओकरे सेंट हरे, कहाँ के सेंट चुपरही? भाई सुसने होही हो। गंगा बाबू, हाँ, हाँ, हाँ। हमन मरी गेन, अब नहीं बाँचन यार। मरी जबो हमन इसने तिसने हो। हमन यहाँ का सोचथन त का होथे यार? हाँ, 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 हाँ। यहाँ तीर सकरार बरोबर आगे दाई। आके झपाथे। एक गिलास के रांधत हो तहू नहीं खवाथे गंगा बाबू। भाई के गंगा के माँ। हमन मरी गेन यार। मरी जबो। ऐ। ए गंगा के माँ। काय वो? एक काम कर ना वो। का काम यार? एक गिलास के रांधत तहू नहीं खवाए। खवाथे, हाँ। आई? हाँ। त मैं ये कहत रहे हूँ। हाँ। मोर बर चाय मड़ाते का। चाय? हाँ। हाँ, बन जाही। अउ एक आध झन लोग लइका होही नहीं। हाँ। तेला दुकान भेज देते, एक आध पाकिट तोस ले आतिस हो। तोस? तोस ले आतिस। नरम नरम लीलाही कथस। हाँ, ओकरे सन में बोर बोर के खा लेतेंव गंगा के माँ। चल ठीक हे, मैं जितेन ला भेजत हूँ। हाँ। अरे जितेन। हाँ बताई। ए, तोर बाबा किराना दुकान जाय ल कहाथे। काबर वो? ओ, तोस लाय बर रे। वे गुटगुट लीलाही कथे का? हाँ, चाय सन में बोर बोर के खाहूँ कहाथे रे। साले डोकरा हा, तोस ला खाथे तहन मनमाने पोंकथे तहन। तहू हा एकदम बबक न तय कही दिस तब हवा कुर्सी धर के डौड़सा दई लइका मन। हैं? देख ना का कहत तेला। तब बबक न तय कही दिस ते का होगे वो? आ, तोस ला खाथे तहन पोंकथे कहत। त का, बबक न तय तेकर सेती कही दिस या। गंगा के बाबू हमन मरी गेन अब यहाँ। मरी जबो हमन वो। अरे जितेन, जल्दी आबे बेटा। हाँ। अउ देख भाई, क्रिकेट खेले मत भुला जाबे अउ। हाँ। तोरो बर बना के रखे हों। हाँ। जल्दी आबे बेटा। ए सागर। हाँ दादा। आ तो बेटा, भलाई जमाना नहीं हे बेटा। हाँ गा। आज समधी हा 8 दिन के 15 दिन होगे, महीना पूरा होत हे, ना समधी के पता ना बहू के पता हे। अउ हम सोचथन बेटा, जब तक हम लान नहीं जाबो, तब तक बहू हा आय ना समधी हमरा लाय। हाँ दादा। अब मैं हा जाते तो एक हफ्ता होगे, मोर तबियत खराब हे बेटा। ए भखारा जाहूँ सरकारी अस्पताल में, अउ नहीं 2-4 दिन ग्लूकोज के बाटल ला चघहूँ बेटा। हाँ दादा। अउ ते ह जा बेटा, बहू लाय बर। दादा। हाँ। ते अपन इलाज ला अच्छा से करवा गा। हाँ बेटा। मैं तोर बहू लाय ल जात हूँ। अब घर में नहीं रहूँ ते कन अस्पताल डहर काकरो साइकिल मोटरसाइकिल में आ जावे बेटा। हाँ दादा। हाँ, हाँ, ले जा। ए गंगा के माँ, चाय चूर गे वो? चूर गे चाय हे, टूरा ह नी आत फेर। मोला त कबड्डी खेले ल धर लिस तइसे लागत दाई हो। हाँ। ए हो ससुर मन, वही देखना। कोने ठउका खाच खाच के बेर। ये डिकेश होही, डिकेश, हाँ। एक झन ला भेजे हों त वो नी आत हे, त वो डिकेश टूरा होही, नहीं त रुपेश ए हो ससुर मन। ए मन ला सब ना ते चढ़ा के रखे हे। एका चढ़ाहूँ वो, खाए के बेर आथे लइका मन हा, खात रथे, कमरा नान चिर रोटी दे देथों, का हुआ? काबर चघाहूँ मैं हा? ए हो ससुर मन। देख तो कोन हे वो? हरे ते देखना वो। अउ कोन हे रे? पाँव परत हों। वाह। कस रे बाबू, ते बने ढंग के हमन ला ते जियन खान देबे त नी जियन खान देस ते हरे। मैं ह काय करत हंव हो? काय करत हस? एकदम ते हमन ला हदास कर डरे भाई। जब पाथे तब दौड़ के चले आथे, जब पाथे तब दौड़ के चले आथे। अउ कम से कम हमन ला ढंग से जियन खान तो दे रे। ए गंगा के बाबू। एकदम हदास कर डरिस। ते काकर सन फेर गोठियाथस? अरे ये तो दमांद टूरा अउ आगे हे वो। दमांद? हाँ। हे भगवान, कहाँ हे वो यार? ये दे, एकदम हम एकर माने हलाकान हो गेन भाई। हमन ला जियन खान नहीं देही का वो हे वो। कस रे बाबू? हाँ दाई। ते हा दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के आथस, हमन ला जियन खान देबे त नहीं दे ते हरे। मैं काय करत हंव दाई? काय करत हंव कथस, दौड़ दौड़ के आवत हस अउ, हैं? सुनत हो दाई। हाँ। काम बूता में तुमन ला नइ उसरिस होही वो। हाँ। त गंगा ला नी ला पाएंव दाई। हाँ। त मैं लाय ला आगेंव महतारी। अउ आगे? अउ आगे का? हाँ। हाँ, त आहस बने करे हस, एक कौरा बासी खा ले, अउ ते सीधा चल दे, जा। गंगा ला मोर संग भेज दे दाई। वह देख, भेजी एला समझाते हैं। हाँ, गंगा नी जाओ कहाथे, अउ गंगा ला हमन नी भेजन, एक लाइन में सीधा। दाई, गंगा ला मोर संग भेज दे दाई, मोर अमानत ला मोर झोली में डाल दे माँ। देखा भला तोर झोली रे कतक बड़े रे। हाँ, देखथों तोर झोली ला। हाँ, ये झोली में ना मोर बेटी गंगा नी हमाय, कोन हमाही बताओ? ये हमाही। झोली कहाँ से आएगा? धर तोर झोली में, निकल दे। मोर झोली में डाल दे दाई, मोर अमानत। धर तोर अमानत ला, सीधा से। भाई, मैं का प्रतिपालन ला कइसे करूँ माँ? हाँ, कइसे प्रतिपाल करहूँ दाई का? हम तो नहीं करते। हट। हाँ, नहीं तो। खड़ा हो रे, खड़ा हो। ते मोर एक ठा बात मानबे रे? माने तो इतने का माने, माने। मैं देथों एक ठा कुदारी, अउ सीधा निकल जा भाठा, अउ भाठा में जाबे, कनिहा बर गड्ढा खोद लेबे, अउ ए लइका ल हुचर। ए दुनिया में अइसे कोन माँ बाप होही माता, जे अपन लइका के अइसे गति करही दाई? वो लइका ल मैं भीख मांग के पाल लूं। हाँ, भीख मांगत तो, भीख मांग के पाल लूं दाई का, भीख मांगत तो, नहीं तो, भीख मांग के पाल लूं दाई का। भीख के नाव लेस ना मोला एक कन दया आ गे। हाव। धर कटोरा पकड़ अउ सीधा निकल जा गली में। दाई हो, तुहर मन से जइसन मन पड़ही वइसे मोर लइका बर 1 रुपया, 1 रुपया, 2 रुपया दूहूं, अइसे कहिके गली, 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 गली से तू भीख मांग के पाल लूं दाई का, भीख मांगा तू। भिखारी नहीं तो भीख मांगहूं दाई कहाथे। मांग रे तो खा भीख। भीख मांगहूं कहाथे। कर दे मदद गरीब की। तेरी सुखी रखे संसार। बच्चों के किलकारी से। देवालो, फूलो फलो। अरे आगे जी सागर, तें तो बाबू अच्छा गांव घूमत रहे हस। तोला हमन हा इहाँ ले उहाँ कहाँ कहाँ जगह जगह पता करत रहेन। तुम्हर घर कका के तबियत खराब हे तेला जानते हस। तो अपन इलाज कराए ला हॉस्पिटल गे रिहिसे। तो घर आए रिहिसे, ओकर तबियत एकदम ज्यादा खराब हो गे रात में। तो पारा भर के भैया मन सन मिल के ओला हॉस्पिटल ले गे रहेन। लेकिन कथे ना भाई, भगवान के मर्जी के सामने में काकरो नइ चले भाई, हमन हा कका ल नइ बचा पाएन जी। ले, ले। दुनिया छोड़ दे। मैं काकर सहारा जी? ले भाई, कका नहीं हे का होइस? हमू हन तोर भाई, चल, ए आज से हमन संग रबे, चल। गंगा के माँ, ए गंगा के माँ, कहाँ से हो? ये दे तात तोर पाछू पाछू। गंगा के बाबू। हाँ। कस या, ये सिस्टरिन मन हा गंगा ल कइसे नइ भेजत हे वो? ओही चलत में बइठे बइठे सोचत हों गंगा के माँ, भेजत काबर नहीं हे कहिके। अइसे तो नहीं हो, ओकर पइसा नहीं देहन तेकर सेती होही का या? ये बस ओकरे सेती होही गंगा के माँ। आई? हाँ। ते तो ओकर अस्पताल ला देखेस का या? ओकर अस्पताल ला तो मैं देख डरे हों। चल तो महूँ देखहूँ जात हों। तहूँ देखहू कथस? महूँ देखहूँ, चल तो। अइसे का? हाँ। अच्छा ले चल। कइसे नहीं भेजथे तेला देखथों। चल गंगा के माँ। ए गंगा के बाबू। हाँ। जाए बर तो जात हन या। हाँ, हाँ, हाँ। अउ गंगा से कइसे मुलाकात करबो या? है? ये करके बात ला कहीं सोच ना गंगा के बाबू। ले ना, तोला जल्दी आथे दिमाग। हाँ, तोला आथे जल्दी। मैं ये कहत रहे हों। हाँ, हाँ, हाँ। ते गेस हॉस्पिटल। हाँ, हाँ। दमांद बाबू आइस। आइस। है नहीं? हाँ, हाँ। ता गंगा से मोला कोई मतलब नहीं है। अच्छा। मोर अमानत ला देव। हाँ, हाँ, हाँ। अइसे कह किहिस। किहिस। हमन कहे रुक जा बेटा, रुक जा। हाँ, हाँ, हाँ। आन धर गंगा ला दू चार दिन, तहन ओकर बाद चल दूँ, अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। लेकिन नहीं, मोला गंगा से मतलब नहीं है। अच्छा। मोर अमानत ला देव। हाँ, हाँ, हाँ। अइसे कह किहिस। हाँ। लइका ला सेकत चुपरत रहेंव तेला। हाँ, हाँ। झटक के ले गे। अच्छा। अइसे कही कबो त जा कही काम ह बनही। काम ह बनही। चल तो। अइसे? चल अस्पताल। अच्छा, ले चल गंगा। दे करे देखथों मैं, कइसे नइ भेजही तेला। अउ कतक दूर हे? बस नजदीक में आगे हन गंगा के माँ। हाँ। माँ, ओ, गंगा। ए माँ वो। पाँव परत माँ। खुशी रह गंगा। पाँव परत बाबू। खुशी रह गंगा। गंगा। आय माय तो की अइसने दुख ला नइ जाने रहितेंव गंगा। का होगे माँ? काबर माँ? का होगे माँ? मैं तो की अइसने दुख ला नइ जाने रहितेंव बेटी। का होगे माँ? ले चुप रह गंगा के माँ, ले चुप रह। गंगा, मैं तोला काला बतावंव बेटी, ते हॉस्पिटल गे, दमांद बाबू आय रहिसे, अउ कथे मोला गंगा से कोई मतलब नहीं है, मोर अमानत ला दे वइसे किहिस। मैं केहेंव आन धर बेटा, ओकर बाद तहन 2 दिन रहि के चल दूहूं वइसे केहेंव, लेकिन मोर बात ला नइ मानिस गंगा। मोला मतलब नहीं है गंगा से, मोर अमानत ला देव किहिस। लइका ला सेकत चुपरत रहेंव गंगा, तेला झटक के लेगे गंगा। माँ, मोर बेटा बिना मैं कइसे जीहूँ, माँ? सही बात हे गंगा। मोर बेटा से मिला दे, माँ। ए गंगा के बाबू। हाँ, गंगा के माँ। लइका के दुख देखे नइ जात हे वो। देखे नइ जात हे गंगा के माँ। चल, एकर ससुराल पहुंचा देथन गंगा के बाबू। चल गंगा के माँ। तोर बिना कइसे जीहूँ बेटा? चल। चल गंगा। तोर बिना बेटा कइसे जीहूँ? ले चुप रह गंगा। चुप ना बेटी, चुप ना वो। ए गंगा, चुप ना बेटी, चुप बेटी, चुप। ए गंगा, चुप ना यार। गंगा के माँ। काय वो? आ तो। काय? ए दे देखत हस? इही हरे गुरुजी घर। इही हरे वो? इही हरे वो। हाँ दाई, वहाँ छत ऊपर छत, छत ऊपर छत हे या। हाँ, हाँ। इसने, इसने बिक्कट दुरिहा छते छत हे गंगा के माँ। हाँ, वो। हाँ। त गुरुजी हावे त नहीं हे, पता करना या। अच्छा, मैं पता लगात हूँ। जा। हाँ। मैं गंगा कर हूँ, जल्दी आ। हाँ। चुप बेटी, चुप। ए, गुरुजी। हाँ, कौन हो जी? ए, गुरुजी। हो, दादाजी। अच्छा, वो जय हिंद गुरुजी, जय हिंद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। चुप ना गंगा, चुप ना। कैसे आना हुआ दादाजी? हाँ, गंगा पहुँचाए बर आहों ना गुरुजी। अच्छा, गंगा को पहुँचाने आए हो? हाँ, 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 हाँ। दादाजी। हाँ, हाँ। इस बार कहीं आप धोखा तो नहीं कर रहे हो ना? ओ, नहीं गुरुजी। अच्छा, मतलब गंगा को पहुँचाने आए हो ना? हाँ, हाँ। तो दादाजी, हाँ, हाँ। गंगा साथ में आई है ना? चुप ना, चुप ना बेटी। अब चुप्पे करा ना वो। चुप करा दो। चुप्पे करा। चुप। हाँ, हाँ। दादाजी। हाँ, हाँ। ये गंगा है ना? हाँ, हाँ। ते रो क्यों रही थी फिर ऐसे? अच्छा, वो गंगा के हो? हाँ, ये रो क्यों रही है? हाँ, वो उसने रोथे ना गुरुजी। वो वैसी रोती है। वो उसने रोथे ना। तो दादाजी, ऐसी कितने तक रोती रहेगी फिर? अब का हे, कतको झन मन 15 दिन ले रोथे। हाँ, दादाजी। हाँ, कतको झन मन ह 8-10 दिन रोथे। अच्छा, अच्छा। अउ कतको झन मन एक आध दू दिन रोथे। हाँ, दादाजी। अउ उसने एक आध दू दिन रोही गुरुजी। हाँ, मतलब समझ गए दादाजी। हाँ, हाँ। अपनी संगी सहेली की याद में रो रही है, ऐसा होगा। हाँ, हाँ, उसने एक, चलो, कोई बात नहीं है। एक आध दू दिन रोही। अच्छा, कोई बात नहीं दादाजी। हाँ, हाँ। दादाजी। हाँ, हाँ। आप बड़े दिनों बाद हमारे घर पर आए हो। हाँ, हाँ, हाँ। थोड़ा भी खातिरदारी का मौका दीजिए, हमारे गांव का सैर सपाटा कीजिए। अच्छा। हमारे घर 4-5 दिन रुकना। हाँ, हाँ। फिर आराम से जाना दादाजी। अब बात अइसन हे ना गुरुजी। हाँ, क्या? हमू एक सरवा आदमी। हाँ, वो तो है। अब वो भी उही निंदई कोड़ई चलत हे। अच्छा। तब बड़ झन बनिहार लगे हे। ऐसा क्या? अउ 100-200 बनिहार लगे हे ना गुरुजी। क्या बात है दादाजी। हाँ, हाँ। तो उही बनिहार मन सन जाए लागथे, तो जातेन कहत रहेंव। अच्छा, तो आप जाना चाहते हो? हाँ, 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 हाँ। अब देखो यार, जो जाना चाहता है ना, हाँ, हाँ। उसे तो कोई नहीं रोक सकता है ना। अच्छा। ठीक है, आप जाना चाहते हो ना? हाँ, हाँ। तो आप बेशक ही जा सकते हो। हाँ, हाँ। बाकी बात एक ठन हे ना गुरुजी। हाँ, क्या दादाजी? वही बाँचे हे तेला। ओ पैसा। हाँ, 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 हाँ। देखो दादाजी, हाँ, हाँ। हम आपको पहले 2 लाख दिए थे। 2 लाख दे रहे हो। और 3 लाख बचे हुए हैं। बचे हैं। दादाजी, गंगा हमारे घर पर आ गई है ना? हाँ, हाँ। वो 3 लाख आपके हैं दादाजी। अच्छा, अच्छा। तो बचे हम 3 लाख लाते हैं। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है गुरु। हाँ। ए, गंगा चुप होइस वो? हाँ, वो चुप ही हो। हाँ। हो दादाजी। हाँ, हाँ। ये लो बचे हुए 3 लाख रुपए। अच्छा, ये पूरा 3 लाख है? हाँ, 3 लाख। ये 3 लाख है गुरुजी। हो दादाजी, हाँ, हाँ। इतना हड़बड़ी पैसे लेने में? हाँ, हाँ। 3 लाख है दादाजी। अच्छा, अच्छा, पूरा हवे ना? यकीन हो, आराम से, आराम के बैठ से गिन सकते हो। नहीं गुरुजी, कहत हो तो होही। है दादाजी, है। अच्छा, अच्छा। और कोई बात दादाजी? नहीं है गुरुजी, और कोई बात नहीं। चलो, अच्छी बात है, आप गंगा को हमारे घर पर ला लिए हो। हाँ, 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 हाँ। अच्छा, ए गंगा के माँ। काय वो? आ तो। काय या? ए दे। गुरुजी घर गंगा ह पहुँच घला गे। हाँ वा। अउ हमन ला बाँचे रहिस ते 3 लाख रुपया मिल घला गे। घलो गे। हाँ, एला दे, दे। जय लक्ष्मी, जय लक्ष्मी, जय लक्ष्मी। एला बने धर। दाई बने धरहूँ ओला मो। अब बने धर ओला। अइसे, हाँ। ए गंगा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। सब बात ह बन गे। हाँ, हाँ, हाँ। पैसा घलोक मिल गे। हाँ, हाँ। अब हमन गंगा से कइसे छुटकारा पाबो यार, एकर बर दिमाग लगा ना वो। ए दे, फेर इही करा के बात नहीं बनही का वो? दिमाग लगा ना गंगा। अच्छा, हाँ, एक बात है गंगा के माँ। का बात या? गंगा के पैर पट्टी टूट गे रहिस ना, हाँ। तेला हमन सोनार दुकान में बनाए बर दे रहेन। अउ ओकर पैर पट्टी ह बन गे हे। अब वो सोनार ह हमर मन कर खबर भेजे हे कि पैर पट्टी ह बन गे हे, आके लेग जही, अइसे कहिके। हाँ, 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 हाँ। त कइसे मैं कहानी बतात हों रे? कहानी नहीं आय, एक तो बड़ बेर में दिमाग लगास। चल समझा। ए गंगा। काय बाबूजी? ए, तोर पैर पट्टी टूट गे रहिस नहीं बेटी, तेला हमन सोनार दुकान में बनाए बर दे हन बेटी। अब वो तोर पैर पट्टी ह बन गे हे, सोनार ह हमर मन कर खबर भेजे हे, आके लेग जही अइसे कहिके। अउ अभी असल में जादा दूर ये आय घला नइ हन गंगा, त हमन ह ना तोर माँ सन जात हन अउ तोर पैर पट्टी धर के हमन तुरंत आवत हन गंगा। बाबूजी। हाँ। लेकिन तुमन जल्दी से आ जाओ बाबूजी। ओकर बर ते फिकर मत कर गंगा। हाँ। हमन जाबो अउ तुरंत धर के आवत हन। तुरंत आबो बेटा, हाँ। तुरंत, हाँ। हाँ। बाकी एक बात हे गंगा, ए घर ला ना ते अपनेच घर समझ। हाँ, ए घर ला ते अपनेच घर समझबे गंगा। हाँ, ले जा बेटी। जा, जा बेटी, तोर पाँव में कांटा मत गड़े वो। गंगा के बाबू। हाँ, हाँ। लइका ल छोड़े नहीं रहिन, तेकर रोवासी लाग गे। महू ल रोवासी लागिस गंगा के माँ। गंगा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। यहाँ संझा के बेरा हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। अब अतक अतक मोर पैसा ल धरा दे हस। धरे हस। अउ भखारा डहर ले दू झन आई चोर। चोर। अउ दोनों कोई हमन ल भंग भंग बेच दिस। बेच दिस। हैं? हाँ, हाँ। त गए हाथ गनपत के। बाँचे खोचे संपत के। सबो पैसा ल धर के भाग जही या। हमन फोकट के हो जाबो। फोकट के हो जाबो। हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव गंगा के बाबू, हाँ, हाँ। जिंदगी मोला कोनो डहर नहीं घुमाहस। अच्छा। त अभी पैसा हे बड़ अकन। हाँ, हाँ, हाँ। मोला कोनो डहर घुमाए लेगते, का कहत रहेंव? अच्छा, त ते घूमे ल जाहूँ कथस गंगा के माँ? हाँ, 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 हाँ। अच्छा, कहाँ घूमे ल जाहूँ कथस गंगा के माँ? कहाँ? ओ दिन तो गोवा ला हन या। हाँ, हाँ, हाँ। बॉम्बे जाबो, बॉम्बे। ओ, बॉम्बे? हाँ, बॉम्बे जाबो। अच्छा? हाँ। हाँ, हाँ। हाँ। काबर? हाँ। हेमा मालिनी सन मितानिन बद लेतेंव, कहत रहेंव, हाँ। ते ह? हाँ। अच्छा। हाँ, बड़ दिन के शौक हे। हाँ, हाँ। महू एको घाव कहचो नहीं गे हँव गंगा के माँ। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त तोर परसादे में नहीं, तोर सन में महू बॉम्बे घूम के आ जातेंव। हाँ। अउ महू ह उही धर्मेंद्र सन मितान बदलहूँ। हाँ, बन तो जही। हाँ, हाँ। हाँ। त सुना। हाँ, हाँ। हमन बॉम्बे जाए बर तो जात हन। हाँ, हाँ। त उहाँ ले हमन ह ए दाई मन बर का लाबो उहाँ ले या? अच्छा, ए दाई मन बर कथस? हाँ, का लाबो? अच्छा, हाँ, चल उंकर मन बर गोपी साड़ी ले आबो। गोपी साड़ी? हाँ। चल लाबो दाई हो तुहर मन बर। हाँ। अउ ये भैया मन बर या? अच्छा, ये भैया मन बर कथस? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, चल इकर मन बर टी शर्ट अउ जींस ले आबो। चल लाबो, उंकरो मन बर लाबो। हाँ, हाँ। अउ वहाँ दे एक झन लइका बइठे हुए। हाँ, वो मुटुर मुटुर देखत तेकर बर कथस? हाँ, ओकर बर का लाबो या? अच्छा, हाँ, चल ओकर बर चड्डी ले आबो। लाबो बेटा, हाँस मत रे। लाबो, हैं? चड्डी लाबो ओकर बर। अरे जितेन। का होगे दाई? तहू कहीं मंगा ना बेटा। मोर बर ना ते जैकेट लाबे वो। जैकेट? हाँ। ता कैसन वाला रहूं रे? ठंडा लागत हे तइसने वाला। ऐसे? हाँ। ता के नंबर के पहिनथस रे? काली 40 नंबर के पहिनत रहेंव, अब 60 नंबर के लाबे। 60 नंबर? हाँ। 60 नंबर के री? हाँ। ले ठीक हे बेटा, ला, मैं लाहूं रे, लाहूं रे। हाँ। लाहूं 60 नंबर के। हाँ। ते काकर बर का लात हस? जितेन हा, एहे मंगात हों का स्वेटर। ओ लफरहा, एक ठन काम के न बूता के, ओकर बर ते स्वेटर लाबे? जैकेट या? जैकेट? हाँ। अच्छा, के नंबर कथे? वा, 60 नंबर कथे। 60 नंबर? हाँ। ओ पनही पहिरथे, जैकेट पहिरथे ओहा। जानो दाई, 60 नंबर कहाथे। अच्छा, ले चल। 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 ता सुन या। हाँ, हाँ। ता स्टेशन तक जाए बर गाड़ी वाड़ी देखना हे, का हे या? अच्छा, गाड़ी? हाँ। लगथे आज सब हड़ताल में हे वो। मोला तो लागत हे मेला के सेती सब हा। भाई, सब हड़ताल में हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ता कैसे करबो, चल। भाई, अब स्टेशन तक पैदल ही जाबो। रेंगत, हैं? वहां दे आथे, वहां दे। अच्छा, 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 वहां दे आवत हे, वहां। रोक भैया, हाँ, रोक, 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 दू झन, हम दू झन, दू झन, रोक हाँ, भैया। दू झन। चल। हाँ, ले चल गंगा के माँ। ये बलमा हमार, ये बलमा हमार, मोटर कार लेके आजा, बलमा आखिर दोस्तों, वो घड़ी आ ही गया जिसका मैं बेसब्री से इंतजार था। आखिर मुझे मेरी मंजिल मिल ही गई यार। गंगा हमारे घर पर आ ही गई। अरे गंगा, अरे बाहर क्यों खड़ी हो यार? अरे अंदर आओ, अरे अंदर आओ यार। नहीं। अरे गंगा, ये तो तुम्हारा ही घर है, आओ। अरे कुर्सी पे बैठ जाओ यार, आओ गंगा, अरे बैठो। नहीं। अरे गंगा, अरे रोना धोना कैसा यार? ये तो दुनिया का दस्तूर है गंगा कि हर लड़की को एक न एक दिन अपने माता पिता का घर छोड़कर उसे ससुराल जाना होता है। इसमें रोने वाली कौन सी बात है यार? आओ गंगा, अरे बैठो यार। नहीं। ओ गंगा, अरे तुम नहीं जानती कि हम तुम्हारे लिए कितना तड़पे हैं, तुम्हारी याद में न जाने क्या क्या सपने नहीं देखे हैं। अरे गंगा, ये मेरा दिल तो तुम्हारे लिए ही धड़कता है और तुम्हारे लिए ही गाता है गंगा। और गंगा, ये मेरा दिल क्या कहता है गंगा? अरे गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है कहीं। अरे गंगा, तुम तो पढ़ी लिखी लड़की और इस प्रकार रो रही हो। अरे हमें बिल्कुल भी अच्छी नहीं लग रही है। अरे गंगा, अरे मैं तो अपनी जिंदगी में कितना अकेला था, अब तुम मेरी जिंदगी में आ गई हो ना, मुझे किसी बात की चिंता नहीं है। अरे गंगा, तुम तो एक नई जिंदगी देने आई हो, और मेरा दिल फिर से क्या कहता है गंगा? अरे हमें प्यार की आखिर मुझसे इतने दूर दूर क्यों जा रही यार? क्या इसके माँ बाप ने इसको मेरे बारे में सब बताया नहीं? अरे गंगा, ये रोना धोना छोड़ो यार। आओ, हम दोनों एक जगह बैठकर प्यार की मीठी मीठी बातें करते हैं। अरे आओ गंगा। अरे गंगा, अबे छोड़ो यार, हमारे पास आओ, हमारे गले से लग जाओ। देखो गंगा, मैं तुम्हें कब से मनाने जा रहा हूँ और तुम हो कि मान नहीं रही हो। देखो गंगा, हम तुम्हें अंतिम बार कह रहे हैं, हमारे पास आओ, हमारे गले से लग जाओ। अगर तूने हमारी बात नहीं मानी ना, तो हम तुम्हारा वो हाल करेंगे, जैसा कि महाराज दुर्योधन का राज्यसभा में, अरे माता द्रौपदी का हुआ था। और उनको बचाने के लिए भगवान श्री कृष्ण आए थे, पर यहाँ तुम्हें बचाने के लिए कोई नहीं आएगा। अरे गंगा, अरे जिद भी छोड़ यार, हमारे पास आओ, हमारे गले से लग जाओ। अरे गंगा वो। भैया, अरे गई भैंस पानी में। अरे जिसको मैं दिल की रानी बनाना चाहते थे, अपने घर के राज रानी बनाना चाहते थे, वो हमको भैया बोल गई। अरे मूर्ख लड़की! क्या तुम्हारे माँ बाप ने कोई संस्कार नहीं दिया क्या? अरे जिसको सैया बोलना चाहिए, उसको भैया बोल रहे हैं। लेकिन एक बात मुझे समझ में ये क्यों नहीं यार, आखिर में भैया कहा तो कहा क्यों? इसके पीछे कुछ तो कारण होगा ना। अरे ओ गंगा, मुझे एक बात बता, आखिर तूने भैया कहा तो कहा क्यों? आखिर तुम्हारी जुबान में ये शब्द आई कैसे गंगा? भैया, मोर एक ठो प्रश्न हे भैया, एक ठो उत्तर दे दे भैया, ते जैसे कबे मैं माने बर तैयार हूँ भैया। बस एक प्रश्न ना? हाँ। अरे ओ गंगा, हम तुम्हारे हजार प्रश्नों का उत्तर देंगे और तुम कहती हो एक प्रश्न। अरे पूछो, एक प्रश्न क्या है? भैया, का ते मोर प्रश्न उत्तर दे सकथस भैया? अरे ओ गंगा, अगर हमसे बन पड़ा ना तो हम तुम्हारे प्रश्न को उत्तर जरूर देंगे। पूछ, ऐसी क्या प्रश्न है? तो सुन भैया, जल से पतला कौन है? कौन भूमि से भारी? अरे तुम तो क्या प्रश्न किए हो? अरे ऐसे प्रश्न तो, अरे ऐसे वाक्य तो रामायण भागवत जैसे बड़े बड़े ग्रंथ मिलते हैं। ठीक है गंगा, हम तुम्हारे प्रश्न का उत्तर इसी के अनुसार देते हैं। सुनो गंगा, अरे जल से पतला ज्ञान और पाप फूल से भारी और क्रोध अगन से तेज और कलंक काजल। भैया, मोर एक ठन बात अउ हे भैया। एक बात और? हाँ भैया। बोलो, ऐसी क्या बात है? मोर मांग में सेंदूर लग चुके हे भैया। मोर कोरा म बच्चा हे। नहीं, नहीं, नहीं। ये तुम क्या कह रहे हो गंगा? ये बात बोलने से पहले एक बार तो सोच लिया होता ना। अगर ऐसा होता ना, तो तुम्हारे माँ बाप ने हमारे साथ ऐसा व्यवहार बिल्कुल न किया। अगर ऐसा होता, तो तुम्हारे माँ बाप ने मुझे इसके बारे में जरूर बताया होता। अरे गंगा, तुम जो कह रहे हो ना, कह दो गंगा कि झूठ है यार। गंगा, कह दो कि झूठ है। नहीं भैया, मैं सच बोलत हूँ भैया। अरे गंगा, इतना नादानवश क्यों बात कर रही है? अरे हमें तुम्हारे बातों पर बिल्कुल विश्वास नहीं है। कह दो कि झूठ है गंगा, झूठ है। नहीं भैया, मैं सच बोलत हूँ भैया। अरे ओ गंगा! मैं तुम्हें प्यार से बात कर रहा हूँ, इसका मतलब ये नहीं कि तुम कुछ भी बोलो। अरे गंगा, एक बात और बोल दो यार कि तुम जो कह रहे हो ना, ये झूठ है गंगा, झूठ है। हमें तुम्हारे बातों पर बिल्कुल विश्वास नहीं यार। भैया, का मोर बात पर विश्वास नहीं होत हे? अरे नहीं गंगा, हमें तुम्हारे बातों पर बिल्कुल विश्वास नहीं गंगा। भैया, अगर तोला विश्वास नहीं हे भैया, तो मोर मांग ला देख। अरे यार, आज मैं क्या करने जा रहा था? अगर इसकी मांग में किसी और के नाम की सिंदूर है और उसका एक बच्चा भी है, अगर ये जान के मैं इसे अपनी पत्नी के रूप में स्वीकारूं ना, तो ये मुझ पर धिक्कार है। और इसके माता पिता ने इसके बारे में मुझे क्यों नहीं बताया? अरे गंगा, अगर मुझे पता होना था कि तुम्हारा मांग में किसी और के नाम की सिंदूर है ना, तो मैं तुम्हारे साथ ऐसा व्यवहार बिल्कुल नहीं करता। अरे गंगा, अरे मैं तो कितना बड़ा पापी हूँ गंगा, जो ये तुम्हारे साथ करने जा रहा था। अरे गंगा, अरे मैं तो दुनिया में जीने के लायक नहीं हूँ गंगा। अरे मेरा एक काम कर, अपने दोनों हाथ उठा गंगा और मेरा गलवा के मार। अरे गंगा, अरे आज तक मैंने किसी के बारे में बुरा नहीं सोचा और ना ही किसी के साथ मैंने बुरा किया है। तूने मुझे भैया कहा ना। अरे गंगा, अरे जब से मैं दुनिया में जन्म लिया ना गंगा, अरे मेरे आगे पीछे रोने वाला कोई नहीं है। मैं अपनी माँ बाप के प्यार के लिए तरसा हूँ गंगा, और तुम बहन की बात करती हो। अरे जब कोई बहन अपने भाई की कलाई में राखी बांधा करती थी ना, तो भी मैं भी सोचता कि काश मेरा भी कोई बहन होता जो मेरी इस कलाई में राखी बांधती और मैं उसे ढेर सारा प्यार देता गंगा। आज तक मुझे किसी ने इतने प्यार से भैया नहीं कहा गंगा। तूने मुझे भैया कहा ना, ठीक है गंगा, आज मैं इस भरी सभा में मैं तुम्हें बहन स्वीकार करता हूँ मेरी बहन। अरे ला मेरी बहना, अरे राखी का वो पवित्र धागा अपने भाई के सिर पे बांध दो मेरी बहन, बांध दो मेरी बहन। भैया, तैं राखी के मोला याद दिलात हस भैया। बचपन से आज तक मैं काकरो कलाई में राखी नहीं बांधे हूँ भैया। जब ए गाँव के बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी बांधे भैया, बैठ के रोवत रहंव भैया। हाय भगवान, अगर मोर भाई रहतिस, त मोर भाई कलाई में राखी बांधतेंव करके भैया। ते राखी के मोला याद दिला दे। अरे हाँ मेरी बहन। मैं तेरा प्रेम से मैं राखी बांध। अरे हाँ मेरी बहन, अरे ला मेरी बहन, अरे राखी का वो पवित्र धागा अपने भाई के सीने के में बांध दो मेरी बहन, बांध दो मेरी बहन। भैया। अरे हाँ मेरी बहन। ए रेशम के धागा ला एक छोटे से धागा समझ तोड़ मत देबे भैया। अरे कैसी बात कर दी पगली। अरे मैं सिर्फ एक रेशम का धागा नहीं मेरी बहन, एक तो भाई और एक बहन का प्यार है मेरी बहन। अब इस दुनिया में कौन कहता है मेरी बहन, इस दुनिया में सिर्फ पति और एक पत्नी के बीच प्यार होता है, उससे बड़ा पवित्र रिश्ता होता है मेरी बहन, जो एक भाई और एक बहन का। अरे ला मेरी बहन, वो राखी का पवित्र धागा अपने भाई की जिंदगी में बांध दे मेरी बहन। भैया, ए राखी के बंधना भैया। अरे हाँ मेरी बहन। टूटे झन। जनम जनम के नाता टूटे भैया। अरे हाँ मेरी बहन। भैया। साल में एक दिन भैया आथे राखी के तिहार। जनम जनम ले भैया, भैया। अरे हाँ मेरी बहन। तैं पुन्नी के चंदा बन के भैया। हाँ। ए दुनिया भर में तैं अंजोर करे भैया। अरे हाँ मेरी बहन। भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। मेरी बहन, अरे तैं तो इस भाई के सूनी कलाई में राखी बांधकर अपना कर्तव्य निभा ली मेरी बहन, पर एक भाई का भी कर्तव्य बनता है मेरी बहन कि अपनी बहन के हर सुख दुख में उनका साथ दे। अरे मेरी बहन, आज ये तुम्हारा भाई तुमसे वादा करता है मेरी बहन कि जब तक ये तुम्हारा भाई जिंदा है ना, तुम्हारी इस राखी का लाज जरूर निभाएगा मेरी बहन, जरूर निभाएगा मेरी बहन। ओ मेरी बहना, ये राखी का लाज तेरा भैया निभाएगा। अपनी छोटी बहन को ना भुलाएगा, अपनी अरे मेरी बहन। हाँ भैया। अरे मैं तुम्हारे हर सुख दुख में तुम्हारा साथ देने का वादा। मुझे एक बात बता कि तुम्हारा ससुराल कहाँ है मेरी बहन? भैया। हाँ। मोर ससुराल तो कनेरी हरे भैया। अच्छा, कनेरी है मेरी बहन। ठीक है मेरी बहन, मैं तुम्हें ले चलता हूँ और तुम्हारे पति से और तुम्हारे बच्चे से मिलाऊंगा मेरी बहन। हाँ। तुम्हारा परिवार मैं इस प्रकार बसाऊंगा मेरी बहना। अरे स्वर्ग से सुंदर, अरे सपनों से प्यारा है इनका घर द्वार, सदा जीवन में रहे यही खुशी का प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, तेरा घर बार न टूटे, तुम्हारा प्यार न रूठे, तेरा घर बार न टूटे, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है इनका घर बार। सदा जीवन में रहे बरसता यही खुशी का प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, तेरा घर बार न टूटे, तुम्हारा प्यार न रूठे, तेरा घर बार न टूटे। भैया। अरे हाँ मेरी बहन। यही घर हरे भैया। अच्छा, यही घर है मेरी बहन? हाँ भैया। ठीक है मेरी बहना, अगर घर में कोई होगा ना तो मैं एक बार आवाज लगा के देखता हूँ मेरी बहन। अरे घर में कोई है? कोन हरो भैया? अरे भाई साहब। हाँ भैया। अरे देखो भाई साहब, आप हमें नहीं जानते और हम आपको नहीं जानते हैं। हाँ भैया। और मैं आपकी गंगा को आपसे मिलाने लाया हूँ भाई साहब। गंगा? हाँ। मैं कोनो गंगा ल नी जानों भैया। भैया, तें ओ गंगा के बात करथस भैया, जेला अपन पति के गरीबी नइ दिखिस गा, अउ लइका बर मया नइ उमड़िस भैया। मैं कोनो गंगा ल नी जानों गा। अरे ये सागर के गंगा मर गे। अरे कैसे बात करते हो भाई साहब, आप ऐसा क्यों सोच रहे हो? अरे इसके पीछे तो बहुत बड़ी लंबी कहानी है। इसके माता पिता ने तो मुझे धोखे में रखा था। अरे चंद रुपए के लालच में उसे मेरे हाथों बेच दिया था भाई साहब। हाँ भैया। आप अपनी गंगा के बारे में ऐसा मत सोचिए। अरे गंगा मेरी बहन, अपने पति और अपने बच्चे से मिलो मेरी बहना। अरे मिल लो मेरी बहन। स्वामी। अरे कैसे माँ बाप हमको चंद रुपयों के लालच में एक नन्ही सी भी जान को उसके माँ बाप से लेके, अरे जिस समय एक नन्ही सी जान को उसकी माँ की ममता की ज्यादा जरूरत होती है, उसी समय क्या, अरे धिक्कार है ऐसे माँ बाप पर। अरे मेरी बहन, मैं अपने माँ बाप का प्यार नहीं पा सका तो क्या हूँ मेरी बहन? अपने बच्चों को ये कभी एहसास मत होने देना कि इनके माता पिता इससे बिछड़े थे। इसे ऐसी लोरी सुना दो मेरी बहन, ताकि अपना सारा दुख भूल जाए। इसे ऐसी लोरी सुना दो मेरी बहन। हाँ भैया। काहे मेरे लाला तुझे निंदिया ना आए, काहे मेरे लाला तुझे निंदिया ना आए, मम्मी तेरी याद में लोरिया सुनाए, मम्मी तेरी याद में लोरिया सुनाए, काहे मेरे लाला तुझे निंदिया ना आए, काहे मेरे लाला तुझे निंदिया ना आए। सो जा लाला सो जा। अच्छा मेरी बहन, मुझे एक बात और बता कि भाई साहब कहाँ, कब से दिखाई दे रहे हैं मेरी बहन? भैया। हाँ। ये तो बचपना से नइ दिखे भैया। अच्छा, बचपना से मेरी बहन। अरे भाई साहब। हाँ भैया। क्या आप इस दुनिया को देखना चाहोगे? हाँ भैया। ठीक है भाई साहब, अगर इस दुनिया को देखना है ना, तो इनके रास्ते में बड़े बड़े कांटे और कंकड़ मिलेंगे। अरे, बहुत सारी तकलीफें मिलेंगी। क्या इसको सहन कर पाओगे भाई साहब? भैया। हाँ। मैं ह तो बचपन से कांटा ल सहत आत हूँ गा, मैं सहि लूहूँ भैया। तो ठीक है भाई साहब, हम आपको ले चलते हैं उस माँ शेरा वाली के दरबार में, जहाँ सबके मुरादें पूरी होती है। अरे चलो मेरी बहना, अरे माता जिनको याद करे। माता जिनका नाम पुकारे, किस्मत वाले होते हैं। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, चलो बुलावा आया है, माता ने, ओ, चलो बुलावा आया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, ऊंचे पर्वत पे रानी माँ ने दरबार लगाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ठीक है मेरी बहना, तुमने ये कर, अरे माता रानी खूब सेवा करो, खूब भजन कीर्तन करो। अगर माता रानी की कृपा हुई ना, तो भाई साहब जल्द इस दुनिया को देख सकेंगे मेरी बहना। हाँ भैया। ठीक है मेरी बहन, अब मैं चलता हूँ। भैया। हाँ। लेकिन ये तो छोटे बहन ला कभी भूलबे मत भैया। अरे कैसी बात करती है पगली, अरे दुनिया में ऐसा कौन भाई होगा मेरी बहन जो अपनी बहन को भूल सकता है? अरे जहाँ पर तुम्हारा आंसू बहेगा ना मेरी बहन, वहाँ पर तुम्हारा भाई अपना खून बहा देगा मेरी बहन। नहीं भैया, नहीं भैया। अरे रो मत पगली। अरे देख, तुम्हारे सामने तुम्हारा पूरा परिवार है, तुम्हारा पति है, तुम्हारा बच्चा है और ये तुम्हारा भाई है मेरी बहन। ठीक है मेरी बहन, अब मैं चलता हूँ। भैया। हाँ। लेकिन ये तो छोटे बहन ला आशीर्वाद दे के जा फिर। अरे हाँ पगली, अरे मेरा आशीर्वाद तो सदा तुम्हारे साथ है मेरी बहन, अरे सदा तुम्हारे साथ है। ठीक है बहन, अब मैं चलता हूँ मेरी बहन। भैया, भैया, भैया। अरे हाँ मेरी बहन। भैया। भैया। पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, चंदा अमर रहे, सिंदूरी मोर मयारू। अरे रो मत पगली, देख ये तुम्हारा भाई अभी जिंदा है ना। ठीक है मेरी बहन, अपना ख्याल रखना, अपने बच्चे का ख्याल रखना मेरी बहन। अब मैं चलता हूँ। हाँ भैया। अरे मेरी बहन, अरे जब भी तुम्हें मेरी याद आए या तुम्हें कोई विपत्ति आन पड़े ना, उस माता रानी का मंदिर का घंटी बजा देना, तुम्हारा भाई दौड़ा चला आएगा मेरी बहन। हाँ भैया। दौड़ा चला आएगा मेरी बहन। हाँ भैया। क्या करूँ मेरी बहन, मुझे यहाँ से जाने का तो बिल्कुल मन नहीं है, लेकिन क्या करूँ, मुझे यहाँ से जाना तो पड़ेगा ना, मेरा एक काम और बाकी है मेरी बहन। भैया, ऐसे कौन सा काम बचे है भैया? अरे मेरी बहना, अरे जिसने तुम्हारे आंखों में इतना आंसू दिया ना, और इस भाई साहब को दर दर ठोकर खाने पर मजबूर किया है, अब इस नन्ही सी जान को उसके माँ बाप से अलग किया था, और जिसने मुझे इतना बड़ा धोखे में रखा था ना, उससे मेरा हिसाब चुकाना है मेरी बहन। ठीक है मेरी बहन, अपना ख्याल रखना, अब मैं चलता हूँ। हाँ भैया। अरे कहाँ है रे साला बनिया? अब निकालूंगा साला तेरा तेल नून धनिया। अरे बच कहाँ जाएगा रे साला बनिया? कहाँ वो गंगा के माँ? हाय। अउ केदे रहन हमला फेंक के भगा गे वो। हाँ, दोनों के दोनों भाग गे, दोनों कोई ढकेल के। अभी ले अपसगुन होवत हे गंगा के माँ। गंगा के बाबू। हाँ, हाँ। अभी निकले हन गाँव बॉम्बे ला, अभी ले असगुन होत हे वो। हाय। यहाँ दाई भर्रत भर्रत ढकेल दिस, सब भाग गे, कहाँ रहे ते वो। गंगा के माँ। का या? यहाँ हमला बॉम्बे घूमे ला कतना दिन हो गे वो? हमला तो 5-6 महीना हो गे वो। 5-6 महीना हो गे। ता? अउ कतिक दिन ले हमन बॉम्बे घूमत रहिबो? हाँ, वो पैसा घलोक सिरा गे। पैसा घलो सिरा गे। हाँ। अब हमन ला घर जाना चाहिए गंगा के माँ। सही बात है यार। है नहीं? हाँ। तो एक काम कर, ए बॉम्बे के बोली भाषा छोड़। हाँ। अउ अपन छत्तीसगढ़ के बोली भाषा अपना। ओ, बड़ो कदरिस मोर मितानिन हे यार। अच्छा? हाँ, बड़ो कदरिस हे। अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ शूटिंग में जाए जाई, उहाँ नाचे कूदे हमला लाज लागे अब्बड़। अच्छा? हाँ। हाँ। वहाँ एक से एक शायरी, वो एक से एक शायरी। शायर घला मारे गंगा के माँ? अब। अच्छा, का शायर मारे वो? एक ठे याद हे मोला। ऐसे का? हाँ, बताओ। अच्छा, ले भला बता तो। अरे, चावल में दूध डालने से खीर बन जाती है। खीर बन जाती है। अरे, चावल में दूध डालने से खीर बन जाती है। खीर बन जाती है, अच्छा। और मुझ जैसे नारी की हाथ थामने से ना, अच्छा। अरे, उसकी तकदीर बन जाती है। एक से एक शायरी वो। गंगा के माँ। आई। मोरो मितान अब्बड़ डोकत रहिस हो। हाँ। अब्बड़ दिन में आथस मितान, रुक जाना 2-4 दिन, ऐसे कहिस। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मैं कहूँ एकसरवा हरों मितान। हाँ, वो। अउ यहाँ कम से कम 5-6 महीना ते हो गे। हाँ, हाँ। अउ कतिक दिन ले रुके रहिबो? हाँ। ऐसे कहूँ नहीं त ले देख मोला छुट्टी दिस। हाँ, हाँ। अउ मोरो मितान ह शूटिंग में जाए नहीं। हाँ। तब मोरो मितान एक से एक शायर मारे गंगा के माँ। का शायरी या? बताऊं? बता ना यार। मोर मितान का कहे? का कहे वो? एक गार्डन में फूल है। अच्छा। एक गार्डन में फूल है और बागों में आंवला। आंवला। एक गार्डन में फूल है और बागों में आंवला। आंवला। और मैं हूँ आमिर खान। हाँ। तो तू है जूही चावला। हाँ, वो अब्बड़ एक से एक शायरी मारे। हाँ। हाँ। ए, त गंगा के बाबू। हाँ। त स्टेशन तक जाए बर कहीं टांगा वांगा देखना, एक आठ है या। गंगा के माँ? आय? लगथे आज टांगा वाला मन सब हड़ताल में हे वो। मड़ई माने गे हे का या मेला माने? ठन हर नहीं दिखत हे टांगा। त कैसे करबो गंगा के बाबू? अब स्टेशन तक हमन ला पैदल ही जाए लगही। वो तक धुर रेंगत या? तब कैसे करबो तो? त हम जाए बर जाबो, लेकिन एक ठा शर्त हे भाई, तब जाबो हम। अच्छा, पैदल चले में भी शर्त हे? हाँ, मैं कहत हँव। अच्छा। वहाँ तक जात ले ना कुछ गुनगुनात जाबो नहीं। हाँ, हाँ, हाँ। त वो टाइम के अउ रास्ता के पता भी नहीं चलही। पता नहीं चलही। हाँ। ऐसे का? हाँ। अच्छा, तो चल ठीक हे गंगा के माँ, हाँ। कुछ गुनगुनाते हुए चलथन। चल। चल ठीक हे। हाँ। मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, मिलती है जिंदगी में, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, मिलती है। लेकिन यहाँ गंगा। अभी भीड़ नहीं है। हाँ, हाँ। वहाँ रेल में सब डब्बा में बैठ बैठ गए। हाँ, हाँ। टिकट ले ना जल्दी वो। अच्छा, टिकट ले ले। हाँ, जल्दी ले चल। अच्छा, वो टीटी आई जी। क्या है, सुनाइए। अच्छा, दो टिकट देना भैया। हमारे पास सिर्फ एक ही टिकट है, वो भी मियाँ बीबी का। अच्छा, वो गंगा के माँ। का या? टिकट तो एके ठन हे कहत हे। हाँ। लेकिन हम तो मुसाफिर दो हन। त मियाँ बीबी कथे का वो? अच्छा, हाँ, कहत तो है। त रख ना तब। अच्छा, रख ले। ता? अच्छा, चल, ठीक है। अच्छा, देना भैया। ये लो। अच्छा, टिकट नंबर है 420। अच्छा, सीट नंबर देख तो गंगा के माँ। ये दिया, एक ठा बाँचे, सब यहाँ बैठ अच्छा, हाँ, बस यही वाली सीट है। ता? अच्छा, वो गंगा के माँ। का या? अच्छा, चल, ते एक साइड में बैठ जा। हाँ, चल, मैं बैठत हूँ। अच्छा, वो एक साइड में मैं बैठ जात हूँ। ए ले, चल। ऐसे। ए दे। गंगा बाबू। हाँ। हमन हा बैठे बर तो बैठ गए। हाँ, हाँ। अउ यहाँ डब्बा भर सब आदमी मन बैठ गए हे। बैठ गए हे। आई? हाँ, हाँ, हाँ। त ओमन हमर मुँह ल ताकथे, हमन उकर मुँह ल ताकत हन। हाँ, हाँ, हाँ। त ओमन काला कहीं गुनगुनाही वो? हाँ, हाँ। तिही एक आध ठा कहीं गुनगुना ना, जल्दी हमन बालोद पहुँच जाबो। ऐसे का? हाँ। अच्छा, चल, ठीक है गंगा के माँ, कुछ गुनगुनाते हुए चलथन। चल। हाँ। सा रे गा मा। ना, ना, ना। रिवर्स, रिवर्स। रिवर्स? हाँ। अच्छा, वाह। चल। तेरे नैना। हाँ, ये हुई ना बात, चल। अच्छा। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। हाँ, तेरे नैना मेरे नैनों से। अलकरहा कुदाइस वो। एकदम फास्ट गंगा के माँ। जल्दी यहाँ बालोद पहुँच गेन वो। हाँ। हाँ। गंगा के बाबू। हाँ। अब हमन हा पाँच-पाँच, छः-छः महीना म आत हन। हाँ। है नहीं? हाँ। त हमला ये तीर्थ समझ न भाई, तीर्थ ओला ते तीर्थ ही समझ गंगा के माँ। आई तीर्थ यात्रा समझ ओला। हाँ। त हमर कोनो आघू पाछू रतिस गंगा के बाबू। हाँ, हाँ। त हमला परघा के लेगतिस या। हाँ, हाँ। आई? हाँ। त हमर तो कोनो नहीं है। कोई नहीं है गंगा के माँ, हमला कोन परघा के लेगही हो? तेकर ले चल हमन घरे में नहीं खुसर जथन या। हमी मन जा घर में खुसर जथन। त मैं कहत रहेंव गंगा के बाबू। हाँ। ओतना दिन में आत हन पाँच-पाँच, छः-छः महीना में। हाँ, हाँ, हाँ। त हमर घर में दिया चिमनी नहीं बरे हे बाहर। नहीं बरे हे, नहीं बरे हे। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। त कहीं पूजा पाठ करा देतेन, का कहत रहेंव? अच्छा, त ते कहीं सोचे हस वो? मैं काला सोचहूँ गंगा के बाबू? अच्छा, मैं एक ठो सोचे हूँ। का? भागवत कहवा देतेन का? भागवत? हाँ। त वो तो वहाँ 7 दिन, 9 दिन के होथे का? हाँ, वो तो वहाँ 9 दिन के होथे गंगा के बाबू। वहाँ ओमे रुक्मणी शादी घलोक होथे। हाँ, हाँ, हाँ। त पैसा सब सिरा गे हे, कहाँ बनही या? सिरा गे हे। हाँ? नी बने, नी बने, जोड़ नी बने। ले लागही ओकर बर। अच्छा, ओकर ले सस्ता वाले? सस्ता वाला देख ना वो। अच्छा, हाँ, ओकर ले सस्ता वाले। अच्छा, हरि कीर्तन कहवा देथन। हरि कीर्तन? हरि कीर्तन। त कसियाव में त बड़ आदमी सुने बर आथे। हाँ, हाँ, हाँ। अउ प्रसाद ह खांगे। खांगे। त हमला गारी दे जाही। सही में गंगा के माँ। सस्ता टिकाऊ देख ना बा। अच्छा, ले ओकर ले सस्ता वो। हाँ, हाँ। अच्छा, ले ओकर ले सस्ता का हे? अच्छा, राम सत्ता कहवा देथन वो। राम सत्ता? राम सत्ता। त ओमे त बड़ टोली पेले ऊपर, पेले ऊपर, पेले ऊपर पेलथे या। हाँ, वहू में त बड़ टोली आथे। अब बड़ टोली आथे? हाँ, हाँ, हाँ। त हू कहाँ बनही या? अच्छा, गंगा के माँ। आय। अच्छा, रामे सत्ता जग रखथन वो। राम सत्ता? रामे सत्ता जग रखथन। कैसन ढंग के वो? सस्ता अउ टिकाऊ। सस्ता टिकाऊ? हाँ। कैसन ढंग के? ते गाबे मैं नाचहूँ। ऐसे? मैं गाहूँ ते नाचबे। बहुत बढ़िया। माने दू झन में काम निकल जाही। दू झन में? दू झन में निकल जाही। बढ़िया छे गंगा के बाबू। हाँ। एक काम करते हैं। हाँ, हाँ। एतिक जतना कपाट खिड़की सब्बो ल ते दे। अच्छा। एतिक ल मैं देत हों, ताकि टोली मन मत पेले। मत पेले। चल, ओतिक ला लगाते हैं। अच्छा, ले चल, ठीक है गंगा। हाँ। ओ डहन के ते लगा दे। हाँ। हाँ। चल। हाँ। ऐसे। चल, चल अब रच। हाँ। बोल लक्ष्मी माता की जय। ये रघुपति राघव राजा राम, अउ पतित पावन सीताराम, जय सीताराम। कतेक मजा आथे यार। एकदम कैसे मजा आथे गंगा वाह, माँ। टोली मन पेले ऊपर, पेले ऊपर पेलत कपाट मन ला। हाँ, हाँ। ए गंगा बाबू, हाँ। बने लागत हे, एकाध ठो गाना यार। अच्छा, एकाध ठो? हाँ, अउ गाना वो। अच्छा, ले चल। चल। ये हमन बॉम्बे गेन राम। अउ सीताराम सियावर राम। अउ ये कैसे मजा के बॉम्बे घूमेन राम, जय श्री राम। गंगा के माँ, ए गंगा के माँ। का या? यहाँ का यहाँ सरपट ले जमाथे ते हो? का होही या? हाय। गंगा के माँ। हाय। कस वो? ऐसे तो नहीं होही या। ओतना दिन में आत हन। हाँ, हाँ, हाँ। अउ हमर घर में बाहरी नहीं परे हे। नहीं परे हे। आ यहाँ दियान मन कांड़ कठवा म चपके हे। हाँ, हाँ, हाँ। त ताल परथे त गिरथे का या? बस ये सुने छरे गंगा के माँ। हैं? ताल ह परे थे ते दियार ह झरत हे। मोला त लागथे वइसने। बस ये उसने ए छरे। गंगा के बाबू, हाँ। ते बने देखबे, मैं गात हँव। ऐसे? हाँ। अच्छा ले चल तो बने भला। देखबे भाई। अच्छा चल मैं देखत हँव। चारों मुड़ा ल बढ़िया देखबे, हैं? अच्छा चल मैं देखत हँव। हाँ। आई 5 लाख रुपया में बेटी ला बेचेन राम। अउ सीताराम सीता मन राम। अउ कैसे मजा के बॉम्बे घूमेन राम। जय श्री राम। आय, आय, काय? गंगा के माँ? यार, पगला उधर जाही, काय मारथे या भर्रस ले या। तहूँ ल परिस वो? यहाँ दाई। कस वो? कस या? हाँ, हाँ। तहूँ ल परत हे, महूँ ल परत हे। हाँ, हाँ, हाँ। त तोर सन में मैं सती त नहीं होहूँ वो। हाँ, ते ह ना, हाँ। ते ह सतीच होबे गंगा के माँ। ते पार से तहूँ ल परत हे, महूँ ल परत हे। यहाँ दाई अलकरहा मारथे, कहाँ रे वो? कस वो? ऐसे त नहीं होही या? हाँ, हाँ, हाँ। हमन ओतना दिन में आत हन। हाँ, हाँ, हाँ। घर में दिया चिमनी नहीं बरे हे। नहीं बरे हे। त कहीं मसान वसान भूत परेत समा गे हे का घर में वो? अउ तब ओकरेच बर ते जग ला रचत हन वो। यहाँ दाई अलकरहा मार ओकरेच बर ते जग ला रचत हन। बने देखबे भाई, अउ गावत हँव मैं। अच्छा, अच्छा, ले चल। भाई। अच्छा। बने देखबे चारों मुड़ा ला। हाँ। हाँ, कहाँ रे तेरा? अउ टाई हे या? ये दे तो। आई तोर बर टाई ले रे हो राम। हाँ, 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 हाँ। अउ ये सीताराम, सीता मन राम। अउ कैसे मजा के लगाए राम, जय श्री राम। ए हा काय ओ? ए हा बखला उतर जाही ओ। का हरे या? तोला बने देखत हों या चारों मुड़ा ल घूम घूम के। गंगा के माँ। आय? ए मारने वाला ए होथे कोन हे? चल तो पता करथन। चल पता लगा। चल। चल। ए मारने वाला होथे कोन? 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 मारने वाला। ते कइसे मोला जुलूस निकाले हस रे? ऐ? जुलूस नहीं या, चारों मोला जुलूस निकाले हस ते? चारों मुड़ा ल घूम घूम के देखी कथंव त जुलूस कथस त हुआ। अउ मारने वाला कहत तहन महूं होथेच कोन कहत। चल एती आ, चल। चल। चल पता लगा। ए मारने वाला होथे कोन? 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 मारने वाला बाप होता है, बाप। मारने वाला ए बाप होथे। मारने वाला ये बाप होता है, ये बाप। मारने वाला बाप होथे। मारने वाला ये बाप होता है, ये बाप। गंगा के माँ, कहाँ गे वो? यहाँ दे। ए गंगा के माँ। यहाँ दे वो। कहाँ वो? यहाँ दे, यहाँ दे। कहाँ? वो, आ वो। हमला डर लागत हे। आ गंगा के माँ। बहुत मसान असन खड़े, हमला डर लागत हे। अरे एती आ ना ते हवो। आ चला लागी आ। आ गंगा के माँ आ। ए दाई। आ या। आ गंगा के माँ। मारने वाला बाप होथे गंगा के माँ। मारने वाला बाप होथे। मारने वाला ये बाप होता है। क्यों, तुम लोगों ने हमें नहीं पहचाना क्या? कस ओ गंगा के माँ, ते पहिचानथस ते हव? नी जानन दाई, कोन हरे वो? तुम लोग हमें नहीं पहचानते, हम पहुंचे हुए संत महात्मा हैं। वाह, संत महात्मा। महापुरुष हैं हम। संत महात्मा पुरुष। हाँ। हम अच्छा, दूसरा समझ गे। और हम तुम्हारे बारे में सब जानते हैं। हमर बारे में? हाँ। का का जानथो? क्या क्या जानते हैं? हाँ। तुम लोग जात के बनिया और बनियाइन हो। या, देखत हस? ये तो मोर लइका मन, एला तो नान नान लइका मन बता दिही, हमन बनिया अउ बनियाइन हरन तेला। मैं जान, अउ जानथो कहा? मैं जान रहे हो गंगा बाबू। हाँ, हाँ। अइसने मन नहीं हो, अपन पेट तारे बर। हाँ, हाँ। कई ठा कई ठन गंगा के माँ, कई ठा रूप। और बताएं, हम क्या जानते हैं? का जानथो, जान। और तुम्हारी एक बेटी भी है। वाह, हैं? गंगा बाबू, एला कइसे जानिस? कइसे जानिस या? जान रे, चल, महापुरुष। महापुरुष। जय, जय हो, जय हो, जय हो, महापुरुष। जान डरिस। जान डरिस। जान डरिस। अउ का का जानथो? और तुम नहीं, बॉम्बे घूम कर आए हो। वाह, जान डरिस। जय हो, जय हो, जय हो, महापुरुष। यहू ल जान डरिस। बहुत जानिस दाई। हाँ। और बताएं, क्या जानते हैं? हाँ, बताओ ना। और तुम लोगों ने हाँ, हाँ। अपनी बेटी को चंद रुपयों के लालच में उसे किसी भले से बेच दिया है। वाह, जान डरिस। हट, हट। कहाँ जानिस ते का? हाँ, वो। अब हम वहाँ ढोकर ढोकर के, ढोकर ढोकर के पाँव परत हन। तब? वहाँ बेच दिस कहाथे। जान डरिस का? ओ, मैं जान रहा हूँ गंगा बाबू। हाँ, हाँ, हाँ। ते एक गाँव चुनाव खड़े नहीं रहे वो। अच्छा, हाँ, वो गाय बछरू छाप में। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तोर मोर बेटी ल इच्छा लूटे रहिस, वो इच्छा चोरा। इसके बारे में जानते हो? कहाँ रे? यह है संकट मोचक। संकट मोचक? हाँ, और इसको अंग्रेजी में कहते हैं इसको हंटर। हंटर? हाँ। अउ? हिंदी में कहते हैं इसको सोटा। सोटा। हिंदी में सोटा? अच्छा, अच्छा। और छत्तीसगढ़ी में कहते हैं इसको कोर्रा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हमर मड़ई भांठा करे इर्रा कोर्रा। हम तुम्हारे उस इर्रा कोर्रा के बारे में बात नहीं कर रहे हैं। हमर गांव कर हे तेला कहा था। हम तो इस छत्तीसगढ़ी कोर्रा के बारे में बात कर रहे हैं। और इसका काम है, शरीर में जितना भी दुख दर्द बीमारी होता है ना, अच्छा। वो ये सब दूर कर देता है। वाह, सर्दी खांसी घलो, सर्दी खांसी घलो। सर्दी खांसी जो भी है ना, हाँ। वे सब दूर कर देगा। ऐसे? हाँ, और ये बिल्कुल मुफ्त का है। अरे फोकट के। फोकट के। फोकट के। हाँ, फोकट का है। अच्छा। तो लेना चाहोगे क्या? ए, गंगा के माँ। काय वो? हमन बॉम्बे घूमे ल गे रहेन नहीं हो? आओ। त उही डहन मोर ह माड़ी मन अब्बड़ चुम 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 पिराए हो। अब्बड़ तो पदोस लगा दे, लगा दे कहिके, हाँ। अब फोकट के कहाथे। मुफ्त के। तोर ऑर्डर होही ना, त एक आध गोली खा लेथों। मैं खाइच ले कहत हों। अइसे? फोकट के। हाँ, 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 हाँ। हाँ, एक गोली खा ले जा। अच्छा, चल, ते कहत हस तब हम खा लेबो। हाँ। हाँ। खा ले जा। अच्छा, गंगा के माँ कहत हे तब हम एक गोली खाबो। एक गोली काम नहीं करता है। अच्छा, एक गोली काम नहीं करे? एक गोली काम नहीं करेगा। अच्छा, चल, दू गोली खा। दो गोली हिट करता है। अच्छा, वहू नहीं बने? वो भी नहीं बनेगा। अच्छा, चल, गंगा के माँ कहत हे तब हम तीन गोली खा। हाँ, ये हुई ना बात, तीन गोली जरूरी है। अच्छा, अच्छा। तीन गोली से सही होगा। अच्छा। पर इसका लेने से पहले इनका परहेज भी है। अच्छा, परहेज घला हे? हाँ। अच्छा, का परहेज हे? और परहेज ये है हाँ, हाँ, हाँ। कि दोनों हाथ जोड़कर अच्छा। उस सूर्य देव नारायण से प्रार्थना करो हाँ, हाँ, हाँ। कि हे सूर्य देव नारायण स्वामी, स्वामी। मेरे शरीर में जितने भी दुख, दर्द, कष्ट, बीमारी है, अच्छा। वही संकट मोचक नामक के हाँ, हाँ। तीन गोली लेने से सब दूर हो जाए। अच्छा, अच्छा। और अगर मेरे बारे में जानना है ना, हाँ, हाँ, हाँ। तो उस माता रानी का भजन करो। अच्छा, अच्छा। हम तुम लोगों के सामने अभी आ जाएंगे। अच्छा, अच्छा। हाँ। चल, गंगा के माँ कहत हे तब हम तीन गोली खाबोच। बेशक खाना तीन गोली। हाँ। और खाने के लिए हाँ। तैयार रहना। हाँ, हाँ। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। आँखी मुंदाही, धुआं उड़ाही, आँखी मुंदाही, धुआं उड़ाही, कब होबे गा दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। हे सूर्य नारायण स्वामी, जतेक भी मोर शरीर में कष्ट हे, ए संकट मोचक नाम के तीन गोली खाए से सब दुख दूर हो जाए। जय सूर्य नारायण स्वामी। तो लो खाओ तीन गोली। जय सूर्य नारायण स्वामी। जय सूर्य नारायण। लाइफबॉय है जहाँ, तंदुरुस्ती है वहाँ। मैल में छुपे हुए कीटाणुओं को धो डालता है। गंगा बाबू, बने लागिस या? एकदम चुमचुम ले माड़ गे वो। माड़िस ना? हाँ। ओ फोकट के तो या, हाँ। खा ले गे हो। हाँ। ए गंगा बाबू, हाँ, हाँ। महूँ ही बॉम्बे डहन नी गे रहेंव। हाँ, हाँ। त कमजोरी मोया। हाँ, हाँ। बद, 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 जी कर तो हो, तो उसने कहा गंगा के गिर जाओ। हाँ, हाँ, हाँ। त महूँ कहत हों फोकट के या। हाँ, हाँ। एक गोली खातेंव, का कहत रहेंव? मैं तोला खाइच ले कहत हों। हम खाबो एक गोली, हाँ, हाँ। फोकट के हरे। देख, हाँ। एक गोली काम नी करे। आई? तब? हाँ। अउ दू गोली हिट करथे। आई? तब? अउ तीन गोली फिट बइठथे गंगा के माँ। तीन गोली खाच ना लगही। तीन गोली जरूरी छे हो। त हम खाबो दाई। हाँ। हाँ, चल, ते खा लेते हैं। हाँ। हाँ। लेकिन एकर परहेज घला हे। का परहेज या? ए सूर्यनारायण स्वामी हे ना, हाँ। ओकर स्मरण कर ले। हाँ। हे सूर्यनारायण स्वामी, हाँ। जतेक भी मोर शरीर में कष्ट हे, हाँ। ए संकट मोचक नाम के तीन गोली खाए से हाँ। सब दुख दूर हो जाए कहि के। अइसे? हाँ। ओकर परहेज हे? ओकर परहेज हे। मैं कहत रहेंव खट्टा वट्टल मत करी का। नहीं, वो सब जारी रही। हाँ। हम शुभ काम में देरी नहीं करन, चल। ले चल, जल्दी खा ले गंगा के माँ। हे सूर्य नारायण स्वामी, जतना भी मोर शरीर में कष्ट हे, पीड़ा हे, ओला सब ला हर ले मालिक, सब ला हर ले। हे सूर्य नारायण स्वामी, जतना भी कष्ट हे, पीड़ा हे, सब ला हर ले स्वामी। बने लागिस ना? ए दाई, यार ठंडा ठंडा कुल कुल हो गे हो। ओ दे, ओकरे बर ते आनाकानी करत रहे। अलकरहा करू या कैप्सूल। ए दाई। या। या, देखत हस? गुरुजी हे वो। आई? अब कमजोर से हमला कमजोर से डरवात रहिस हे। जय हिंद गुरुजी, जय। चुप! कहाँ गए थे? बॉम्बे गे रहेन, बॉम्बे। ओ, बॉम्बे गए थे। बॉम्बे गे रहेन। तो बॉम्बे में क्या क्या देखा? Shooting, shooting. अच्छा, शूटिंग। हाँ। तो क्या चला था उस शूटिंग में? बस शोले पिक्चर, शोले। ओ, शोले। हाँ, हमर मितानिन हे नहीं गुरुजी, वो टांगा चलात रहिस, टांगा। चुप! चलात रहिस तेला कहत हों। और बुढ़ऊ, तूने भी देखा है क्या शूटिंग? हाँ, महूँ देखे हँव। अच्छा, तूने भी देखा? हाँ, हाँ। तो तूने क्या देखा है? वही बिहनिया ले गब्बर ह लोटा धर के भाठा डहन जात रहे। चुप! तो सब जो नया नया पहने हो, बॉम्बे से लिए हो ना? हाँ, हाँ, बॉम्बे में ले, हाँ। सब मोर पसंद के हे। सब तुम्हारी पसंद की है। हाँ, हाँ। बहुत पैसा है तुम्हारे पास। उरक गे गुरुजी। तुम्हारा पैसा उरक गे। खत्म हो गया। हाँ। तो मैं तुम लोग को 5 लाख रुपए दिया था। हाँ, हाँ, हाँ। वो वापस कर, चल। वाह, तो उरक गे गुरुजी। चुप! वो मेरा अपना पैसा था, तो कैसे खत्म कर दिए? अपन समझ के। चुप! वो मेरे इतनी मेहनत की कमाई की थी। अपन समझ के उड़ा देन। तो ऐसे उड़ा दिए तुम लोगों ने। हाँ, सब हरे। सब उन्हीं का पैसों का है ना? हाँ, हाँ। चल, ये टोपी चश्मा उतार। नहीं गुरुजी। उतार चल। ये आँखी ऑपरेशन होय हे ना। दूसरा भी फोड़ दूंगा मैं। उतार चल। आँखी ऑपरेशन होय हे। उतार चल। और तू खड़े खड़े क्या देख रहा है बुड्ढे? तू भी टोपी चश्मा उतार। बड़ महंगा के। उतार चल। ये सब मेरे पैसे का है। कोट उतार। ना, जाड़ लागत गुरुजी, ठंडा लागत हे। क्या लग रहा है? ठंडा लागत हे। मैं अभी तुम्हें दूंगा गर्मी। रहन दा ना। चल कोट उतार। रहन दा ना। उतार कोट। ये सब मेरे पैसे का है, उतार। जाड़ लागत हे। और बुढ़ऊ, कोट उतार, उतार कोट, चल। गंगा के माँ। चुप! उतार कोट। और क्यों, तू पीता है? हाँ, कोई कोई पियाथे त पी देथों गुरुजी। कैसा पागल है ये देखो, अभी भी इनको पीने की पड़ी है। मैं तुम्हारे इस पीने के बारे में बात नहीं कर रहा हूँ, मैं तो उस पिता के बारे में बात कर रहा हूँ, महाराज दशरथ, जिन्होंने पुत्र राम और लक्ष्मण के हाथ में प्राण त्याग दिए। और तू अपने आप को पिता कहता है, तू पिता के नाम में कलंक है, धब्बा है। तू जैसे पिता को चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। चल, कपड़ा उतार। रहन दे। उतार कपड़ा, चल। ये सब मेरे पैसे का है। और क्यों, तू अपने आप को माता कहती है और देखो मुंडी भी हिलाती है, तुम्हारी जैसी होती है माता। अरे माता तो वो थी तारामती, जिन्होंने पुत्र रोहित कुमार को अपना साड़ी फाड़ कर कफन पहनाया था। और जो अपने आप को माता कहती है, तू माता के नाम पे कलंक है, धब्बा है। तू जैसे माता को कहीं जाकर, अरे, मर जाना चाहिए। ये सब तोर सेती हरे। आकाश में उड़ाबो कहत रहे, जा अब उड़ा आकाश में। अब ओकर माँ वो कहत। आकाश में उड़ना है ना, मैं उड़ाऊंगा बेटा तुम लोगों को आकाश में। जितना उड़ना है ना उतना उड़ना। चल, ये जींस उतार। एक ठन हे गुरु। उतार जींस। का गुरुजी? उतार। ये सब मेरे पैसे का है, मेरे पैसे का वस्त्र तुम लोगों के शरीर में नहीं होना चाहिए। वाह रे, कैसे माँ बाप हो तुम लोग, चंद रुपयों के लालच में अपनी बेटी को बेच दिया, उसका सिंदूर का सौदा कर दिया। एक चुटकी सिंदूर की कीमत समझते हो? अरे तू कहाँ समझेगी एक चुटकी सिंदूर की कीमत? अरे एक चुटकी सिंदूर की कीमत यहाँ पर बैठे मेरी इस माँ बहनों से पूछो। अरे जिसकी मांग में आज एक चुटकी सिंदूर नहीं है, वो एक चुटकी सिंदूर के लिए तरसते हैं, अपने सुहाग को देखने के तरसते हैं। तो अपनी बेटी के सिंदूर का सौदा कर दिया। और बताऊं मैं एक चुटकी सिंदूर की कीमत? अरे तराजू के एक पड़े पर एक चुटकी सिंदूर को रख दो और एक पड़े पर संसार के जितने भी शारीरिक सुख है, धन संपत्ति है, उसको रख दो। तो एक चुटकी सिंदूर का वजन है ना, वो संसार के जितने भी शारीरिक सुख है, धन संपत्ति है, उसे बढ़ जाता है। और एक औरत का मान सम्मान, अभिमान, इज्जत किसी के सामने नहीं झुकता। और तुम लोगों ने अपनी बेटी का सिंदूर का सौदा कर दिया। और बुढ़ऊ, इधर देख, और खड़े खड़े क्या देख? चल, धोती उतार। उतार धोती। रहन दे गुरुजी, व्यवस्था नहीं है गुरुजी, व्यवस्था नहीं है गुरुजी, रहन दे गुरुजी। क्या नहीं है? व्यवस्था नहीं है। व्यवस्था नहीं है। व्यवस्था नहीं है गुरुजी। इनको देखो, इनकी बारी आई तो इज्जत आन पड़ी। अरे उस समय कहाँ थी तुम्हारी इज्जत, जब तुम लोगों ने अपनी ही बेटी को बेचा था? अरे वो भी तुम्हारी इज्जत है ना, वो भी तुम्हारी औलाद है ना, तो तुम लोगों ने उनके साथ कैसे कर दिए? इन लोगों को ना दूसरों को दर्द देने में बहुत मजा आता है। आज मैं इन लोगों को बताता हूँ कि दूसरों को दर्द देने का अंजाम क्या होता है। अगर मैं इन लोगों को दर दर ठोकर खाकर भीख न मंगवा दूँ ना, तो मैं भी मास्टर नहीं। अरे मास्टर जी की एक ही इच्छा, ये धरो कटोरा और मांगो भिक्षा। चल, कटोरा चल। गंगा के माँ। काय गंगा के बाबू? उठा ओला वो। हाँ वो। ए दे गंगा के बाबू। दे गंगा के माँ। हाँ? और ये क्या काम आता है जानते हो ना? गंगा के माँ। हाँ। चटनी खाए काम आथे का वो? वाह रे भुखर्रे खानदान के हो, ये चटनी खाने के अलावा एक काम आता है, वो है भीख मांगने का। तुम लोगों ने मेरा पूरा पैसा बॉम्बे में जाकर बर्बाद किया ना बेटा, अभी तुम लोग से पाई पाई वसूल। चल, ये कटोरा पकड़ और इस गांव के गली गली में जाओ, घर घर में जाकर एक एक पैसा, दो दो पैसा मांगो और मेरा पूरा पैसा अदा करो। चल निकल, चल निकल। राम राम गुरुजी। चल। गंगा के माँ। काय आ? चल, केदे गली में जाबो? एदे डहन जाबो, दाई मन बइठे ते डहन। चल गंगा के माँ, चल। दे दे राम, देवा दे राम, देने वाले दाता राम, दे दे राम, देवा दे राम, देने वाले दाता। क्यों मिला? सब गाली देते हैं। गाली देते हैं। अच्छा, इस गली में तुम लोगों को गाली देते हैं। गाली देते। चल, अब इस गली में जाओ। रहन दा ना गुरुजी। चल निकलो। गंगा के माँ। काय आ? चल, अभी केदे गली में जाबो? कहाँ डहन जाबो? रुपेश घर डहन चल। चल गंगा के माँ, चल। देने वाले दाता राम, देने वाले दाता राम, दे दे राम, देवा दे राम, देने वाले दाता। नहीं दे गुरुजी, सब चप्पल में मारबो कथे। क्या कहते हैं? चप्पल में मारबो कथे। तुम लोगों को चप्पल से मारेंगे कहेंगे? हाँ। हाँ, तुम लोग चप्पल से मारेंगे। तुम लोगों को गालियां देंगे, क्योंकि तुम लोगों ने ऐसा जो काम किया है। क्यों, दर दर ठोकर खाकर भीख मांगे तो अच्छा लग रहा है क्या? अरे तुम्हारी स्थिति तो ऐसी हो गई है, अरे धोबी कुत्ता घर का ना घाट का। वाह रे पैसों के लालचियों, तुम लोगों को पैसे को इतना लालच हो गए थे, इतना लालच कि अपनी ही बेटी को बेच दिया। अरे तुम लोगों को ये भी नहीं पता था कि अपना कौन है, पराया कौन है। चंद रुपयों के लालच में अपनी ही बेटी को बेच दिया। आज मैं तुम्हें बताता हूँ बेटा, लालचियों इधर सुनो। अरे पैसा पैसा जोड़ के, अरे बन गए सेठ करोड़ी। अरे आखिर में तोर संग नहीं जाही। अरे पैसा के हल्ला हे जग में, अउ पैसा दुनिया में छा गे, अउ पैसा जे नकटा हे जेला, लाज शरम नहीं। अरे पैसा हे माता पिता जग में, अउ पैसा हे भगवान, अउ पास में जेकर पैसा नहीं हे, हवे कुकुर समान। अरे पैसा के खातिर कतको झन मन, अरे रिक्शा घलो चलाथे, अउ पैसा के खातिर कतको झन के इज्जत घलो जाथे। अरे मक्खी गुड़ में गड़ी रहे अउ पंख रहे लपटाए, जब हाथ मले अउ शीश धुले, जब लालच हुई। अरे लालच में बनिया मरे अउ डर में मरे सियार। खेत जोतत किसान मरे अउ देश में मरे जवान। और क्या बताऊं तुम लोग को, कुछ बताना बाकी रह गया है, समझाना बाकी रह गया है? इतने में नहीं समझ सके ना, तो तुम दोनों महामूर्ख हो। मास्टर बाबू, मैं अपन पति ला पति नहीं समझे हूँ, बेंदरा कस नाच नचा हूँ मास्टर बाबू। अउ हमन पैसा के लालच में आके अपन बेटी के सिंदूर के सौदा कर डरेन मास्टर बाबू। हमन मन से बहुत बड़े गलती होगे, हमला एक बार क्षमा कर दे। अरे सत्यानाश हो तुम्हारा। अरे मैं कौन होता हूँ तुम लोग को माफी देने वाला? अगर माफी मांगना है ना, तो अपनी बेटी गंगा से मांगो, जिसने तुम लोग इतना दुख दिया है, इतना तकलीफ दिया है। ठीक है मास्टर बाबू, एक बार हमर बेटी गंगा से मिला दे, सिर्फ एक बार मिला दे मास्टर बाबू। तो अपनी बेटी गंगा से मिलना चाहते हो ना? हाँ। अभी मिलाता हूँ तुम लोग को, तुम्हारी बेटी गंगा और मेरी बहन गंगा से। लो, आ रही है तुम्हारी बेटी गंगा। खुशी रह गंगा। खुशी रह गंगा, खुशी रह सागर। खुशी रह सागर। गंगा। हाँ बाबूजी। हमर से बहुत बड़े भूल होगे गंगा, एक बार हमला माफी दे दे गंगा। बाबूजी, मैं तो माफी दे के लायक तो नहीं हूँ बाबूजी। ए चार समाज, ए चार गंगा मन ला ते माफी मांग ले बाबूजी। अगर माफी देना चाहत होही ते माफी दे दिही बाबूजी, ते माफी मांग ले बाबूजी। ठीक है गंगा, हे चार समाज देवी देवता हो, मोर से बड़े पापी ए दुनिया में कोई नहीं है, जे आज अपन औलाद ला औलाद नहीं समझे हों, पैसा के लालच में आके आज ओकर सिंदूर के सौदा कर डरे हों। वैसे तो मोर जो गलती है वो माफी योग्य नहीं है, फिर भी ये चार समाज से मैं माफी मांगत हूँ। एक बार मोला ये चार समाज, एक बार मोला माफी दे दे। मास्टर बाबू, जतना भी हमर धन संपत्ति हे ना, ओला हमर बेटी दमांद के नाम में रख दे, अउ मात्र हमला एक बार गंगा दर्शन करा दे, सिर्फ एक बार। अब आए ना सही रास्ते पे, तो गंगा दर्शन करना चाहते हो ना? हाँ, हाँ। अरे, कभी किसी का दिल नहीं दुखाना चाहिए। आज तो अगर तुम लोग किसी का दिल दुखाओगे ना, तो उल्टा तुम्हारा ही दिल दुखेगा। इसलिए तो कहते हैं ना, अरे नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा, जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा, जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।